त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है हमर नवा व्लॉग में। तो जैसे कि पता है, अभी तक तो हरदी, मैन नाचा सब हो चुके हैं और आज जो है, आज बारात जाने वाला है, तो रज्जू के नवढोरी भी होही, मतलब वो नहाना है। ओकर बाद अपन ला बारात के तैयारी करना है, दूल्हा ला सजाना है, गाड़ी ला सजाना है, फिर बारात जाना है। तो देखथन बाकी पब्लिक मन का का करत अभी। तो दोस्तों, यहाँ पे जो है हमर गायत्री बहिनी के लिए मैगी बनत है। काबर बनत है? काबर वो जाने वाला है कॉलेज, कॉलेज निकलही तो ओकर लिए जो है लंच के लिए, ब्रेकफास्ट, लंच, डिनर तीनों के लिए जो है एक साथ मैगी बनात है। देवी जी, थोड़े से घूम लो। रज्जू? व्लॉग देखत हूँ एक बेटी ला, विनोद के। ऐसे का? हाँ। तो का बोलना चाहबे विनोद ले वीडियो बहुत बहुत बधाई हो, इतना गोलू मोलू है, मस्त सुंदर है, नानचुक लइका है। विनोद भाई, दो शब्द बोलना चाहबे तोर दोस्त के शादी के उपलक्ष्य में? ये देख। बहुत, देख, बहुत खुश हूँ आज मोर शादी में। हाँ, संगवारी हो, चाय पीहूँ के जस्ट में है ना, ये चाय बना है तो बर्तन ला निकाले हूँ, पूरा खादा खादा बचे। साले चाय बचे नहीं है, मैं चाय पीने है कि वो घर ले घर आहूँ, चाय च नहीं बचे। चाय, चाय, चाय लानो वो। चाय कहाँ है वो? तुमन तो ऐसे चुप हो गो, चाय के जगह में पौवा मांग करो तो ऐसे साले। दे देते, दे देते भला। नहीं, पौवा चला दे देते भाई। हैं? इसने में तो मजा आते। पौवा पिए त खौवा खाए कथे। मिल गए भैया लाल के। आज ये दो लाल के तो मिल गए। नहीं, मिल गई लाल के कथे तो आज मिल गई खाते का खाते। अरे मैं किचन में गया, पूरा खादा खादा बचे रहिस हे में। मैं कहूँ सबो चाय कहाँ गायब हो गए, कहाँ? नहीं नहा, नहूँ नहीं वो मोर दूल्हा भाई नहीं नहाए, मैं कैसे नहा डरहूँ अभी ले। का रांधी? गोभी भाजी। गोभी भाजी, ये तो एकदम हे हो गए वो। बने हे का? कुंवार हे। हाँ, ये बने ये दे, ये दे, पिंवरी पर गई। तो वो, येला फटाक वो। तो तुमन गोभी ल खाओ, तो गोभी भाजी ल खाओ। सांझ कुन बेटा, अभिन गोभी रांध। किस प्रकार से बड़े-बड़े होटल में, बड़े-बड़े शादी समारोह में पोहा वगैरह बनथे, ओला आप मन ला हमन ह रेसिपी जाने के प्रयास करबो। हमर बड़ी माँ अभी बनावत हे, तो चलो देखथन कैसे बनात हे अउ का का डालना हे, तेला भी देखथन। सबसे पहली का करना है बड़ी माँ? सबसे पहली तेल डालना है। हाँ, तेल गरम हो गए, फिर? फल्ली दाना। फल्ली दाना ल कब तक भूंजना है? ललियात ले। हाँ, ओकर बाद प्याज ला डालबो। हाँ, तो वो लाइन से डालत जाबे, उतना बेर बताबे। अभी पहली ये दे हो गए। तो उही में डाल दे तुरंते तुरंत वो। हाँ। एक में डाल दे तो बड़ नहीं खाते। चाचा, तैयारी हो गए बारात के? हाँ जी, लागेगा अभी कहाँ है कुछ। यार, यार, तो वीडियो बनाए चक्कर में रहता है। हमर बीच पधार चुके हमर नाचू भाई, नाचू तो नहीं कहा ना, अभिषेक कथन, अविनाश कथन, जो बहुत दूर कुम्हारी से आए भैया। रायपुर, रायपुर आरंग। रायपुर आरंग से आए मिले बर, सीजी धर्मू व्लॉग से मिले बर नहीं भैया, बारात जाए बर। जा बहिनी, चाय ला भैया। जाना, तीन कप लावे हो। जा बेटी। जाना वीडियो में लाहूँ। तोर अतना बड़ रहन, हमन इतना डोहार डोहार के चाय लान नहीं। बांगा बांगा मढ़ा। बांगा बांगा लाक मढ़ा देन चाय मन पी के। चल जा, चल, चल, चल। जाना हो, जाना। वीडियो बनत हे, नहीं जाबे तोर बेइज्जती हो जी कस के। जाना हो जा। अरे वीडियो में तो, तोर पापा भड़ाकी। जा, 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 अभी आ जा। काबर नी लाहस कि वीडियो में देखी तहन। जा तो। जा, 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 जा। तोर स्कूल वाले मैडम ह तो एकदम भड़ाकी कहत था। आने वाला है ना एकर पापा। ए तुलिका, अरे चाय नहीं लाबे तोर मैडम ह, स्कूल वाले लइका देखी तो इतना भड़ाकी तोला नहीं। जा चाय ला दे। वाह। अइसन लइका मन है ना, चॉकलेट लेवाए बर ना परेशान कर दिही, लेकिन एक कप चाय लाय ल कथन ते लाय नहीं। अउ हमन रहन त पौवा ला कथे ते अंजोरा भग जाते नगा साइकिल में। देख, गुप्त सूत्रों से मोला पता चले, फूफा ही बतात रहिसे कि रात के 2-2 बजे उठ उठ के ते बात करत रहिस, सही बात नहीं करत रहे हों रे दादा। हाँ। वो 11 बजे के बात होय रहिस गा। वो नींद नहीं परे, कैसे करूँ? वो बत्ती देखों, फूफा ल उठाओं। देख गा, बत्ती जलत नहीं है, अउ ये करे लगी का? अरे तो ते फोन में कार गोठियात रहिस रे भाई, का अगला पक्ष के भी बत्ती जलत कि नहीं जलत कि पूछत रहिस का? नहीं, मैं अभी तो शादी बिहाव में हाँ, ते मोर कॉल लिस्ट ल देखा जी, ते खोल के दे, मैं अभी चेक करूँ। मैं तोर ऊपर विश्वास नहीं है, मोला ते कॉल हिस्ट्री देखा मोला। अभी का है संगवारी हो, रज्जू के जो है ना तेल चघाही अउ तेल उतारही, ओकर बाद नहवाही। तो कुछ विशेष कारण से बाजा नहीं आ पाए, तो विशेष संगीत के आयोजन करे गे। तो हमन गाओ ना वो, कोरस वाले मन भी ऊंचाओ। तोरे जनावन, कहाँ ले हरदी सुमली वो आऊंता। कहाँ रहे? अरे बारात जाबे त नहीं जास? जाहूँ। स्कूल तबे? स्कूल नहीं जाहूँ। स्कूल नहीं जास, बारात जाबे? हाँ। तो किड़िंग लाल कहाँ है? वहाँ। के रुपया धरे बारात बर, तेला बता ते हैं। 20 रुपया। 20 रुपया? अउ मोला के रुपया देबे? 40। तो 20 रुपया धरे तो 40 कहाँ ले दे देबे रे गधा? मैं माल नहीं मांगता। ते पहली बे बारात मत जा, स्कूल जा पहली। चले गणित ल त बरोबर कर पहली ते। ए, संगवारी हो, नहा डोरी के बेरा हो गे हे। हैं? नहाय ल नहीं गया भैया, ए, रुको। ए, रुक, रुक, रुक। अरे मोला पहली व्यू बनान दो भैया। हट तो, हट। तोला बने बैठत बनना चाहिए का? ये बैठ, एकर बाद बोला तो फुनगी में बैठूं, तबो ले मैं एकर सहारा नहीं मोला। ऐसे। तोर गोड़ बर विरान लेके जा भाई, ये पीढ़ा ऐसे। वो टेक के बर बैठना है, तोर ऊपर नहीं बैठूं बाते बर। अब रज्जू जो है नहडोरी करना है, चाचा के गोदी में बैठी। गोदीज में बैठना का? गोदीज में बैठ, गोदीज में। गोड़ हाथ पिरा जी, बड़ मोटा हूँ फिर मैं गोदी का। देखे ना, चलो ना। ए, जादुआ मुड़ी में लगाओ। और यहाँ पर चाचा को भी हल्दी लगता हुआ। तुमन कार मुड़ी में चपक रहे हो। रज्जो! ए रज्जो! ए रज्जो! ये दद्दा। गरम गरम लगत मस्त। नवा जाना। वो रोक तो था। बेटा, वो दांत रग रग ले दिखी। दांत पीला हो जाही कि दांत कैसे अरे हिलता है? सीधा कहे, मेरे टूथपेस्ट में हल्दी है कि? धीरज में। तो डाला देख। पूरा नहाए के जिम्मेदारी भी ढेड़हिन मन के ही रथे, जितना भी बुआ है ना, तिही मन पूरा रगड़ रगड़ के नहाथे। दोनों उठा बोलो। चाचा, रज्जू के समझ आथे, पूरा हल्दी डाल के नहवाइस हे, तोला का नहवाइस होही गा? समधिन मन तो महूँ ल देखही गा। ऐसे ना? अच्छा। ठीक है, चाची ल बता दो, रुक ले लेते हैं। तू नहीं बचे अच्छे से नारी हो। एक ठो ढेढ़िन वाले लुगरा पहन के जो है, का करथे मामा, बताबे? का मउर कथे? कनकन पुरत का, कनकन पुरत। का कथे? कनकन पुरथे। ऐसे ये वाले का करत होही मामा? हाँ, ये कनकन मउर कथे का, अब ओकर उद्देश्य का है, तेला महूँ नहीं जानो, लेकिन नाम एकर कनकन मउर है। कनकन मउर। हाँ, हाँ। ठीक। एमे जतका दीदी, बहिनी, बुआ जो रथे ना, हाँ। ओकर मन ह ओला मतलब मान के चल छाँव देथे यार। अच्छा, जाए से पहली ना हाँ, वहाँ के? हाँ, हाँ, छाँव मतलब एक मान के चल ये कि हाँ। उम्मीद है कि आगे जीवन यापन करे के। अच्छा। कि भविष्य मान लो तकलीफ होए तो अतना झन तो मोर हे। हाँ, छाँव है। हाँ, हाँ। ठीक है। ये चीज सही बोले वहाँ, देख के। उद्देश्य कल्पना है। कल्पना है, सबके अपन अपन तर्क है। तर्क है। भाई धर्मू के तो नौडोरी हो गए है, अब मतलब नेंग हो गए है, अभी ओला प्रॉपर ढंग से नहलाना है, पूरा सुंदर तरीका से फिर सजा के ओला दूल्हा के तौर पे। अभी का है, सैलून वैलून से अभी ये भी आने वाला है नाऊ मन हा, फिर पूरा सजा के भाई ला रेडी करके बारात के लिए फाइनल में रेडी करना है।